बारीक बारीक काम बरे कामं मोठी कामं अशी ना आम्ही जवळजवळ गेल्या 5 टर्माक जवळजवळ 1200 प्रोजेक्ट पूर्ण केले. तातून 10 लाख धरून 1,25,00,000 प्रोजेक्ट केले. कम्युनिटी हॉल तातून जवळजवळ 500 कम्युनिटी हॉल आसात, जवळजवळ 70 स्मशानभूमी आसा आणि त्यो अश्यो 25 लाख ते 1,25,00,000 हे प्रोजेक्ट जाल्ले आसात. कोणाचोच प्रोजेक्ट पेंडींग ना, म्हणजे आमी दिलो प्रोजेक्ट मोठो आनी कळना अशें कांय ना. सगळे प्रोजेक्ट कंप्लीट जाल्ल्यात. थोडे पायपलायनी आसात. जवळजवळ आतां एक नवी रूल आयिल्ल्या कारणान कम्युनिटी हॉलाचेर मातसो कंट्रोल येयल्लो आसा. गव्हर्मेंटान ठरयला, सेंट्रल गव्हर्मेंटान एक पंचायती एकच कम्युनिटी हॉल. पयलीं आमी 2, 3, 4 अशें बांदताले. आतां एक बांदला दुसरो बांदूंक मेळना. म्हणून आतां बारीक बारीक जे काही प्रोजेक्ट आसात, मोठ्यान मोठो प्रोजेक्ट खर्चाचो जो कम्युनिटी हॉल आसतलो आनी म्हणून आतां बारीकान बारीक प्रोजेक्ट जे कितें येता आमचे सगळे लोकांच्या महत्वाचे प्रोजेक्ट, लोकांचे गरजेचे प्रोजेक्ट हे आमी कंप्लीट करतात. आपली जी योजना आहे की प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये एक सोलर विलेज करण्याचा आपला जो प्रोजेक्ट आहे तो आपण चालू आहे. कुठचा गाव योग्य आहे, कोणी किती हे केलं आहे, अशा पद्धतीने आपण दोन्ही जिल्ह्यामध्ये एक गाव आपण सोलर करणार आहोत. त्याची प्रक्रिया चालू आहे.